स्वावलंबी भारत के डहार ले विश्व उद्यमिता दिवस मनाए गिस। ये उद्यमिता के महत्व म होइस चर्चा। विश्व उद्यमिता दिवस के मौका म आज स्वाभिमान भारत डहार ले उद्यमिता प्रोत्साहन सम्मेलन के आयोजन राजधानी रायपुर म करे गिस। ए मौका म मुख्य वक्ता के रूप में स्वावलंबी भारत के प्रांत महिला सह समन्वयक सुमन मुथा ह किहिन कि यदि भारत ला विश्व में आर्थिक रूप से आत्मनिर्भर बनाना हे, तो एखर बर उद्यमिता ला अपनाना बहुत जरूरी हे। उनकर कहना रहिसे कि उद्यमिता ले न केवल कोनो व्यक्ति ह अपन बर रोजगार पैदा कर सकत हे, बल्कि संगे संग कतकोन दूसर लोगों ला घलो रोजगार दे सकत हे। विश्व उद्यमिता दिवस के इस उपलक्ष्य पर स्वावलंबी भारत अभियान के द्वारा सेंट विंसेंट पैलोटी कॉलेज में ये उद्यमिता प्रोत्साहन सम्मेलन किया गया, जिसमें हमने बच्चों के बीच में स्वावलंबी भारत अभियान क्या है, इसके बारे में बताया और इसके उद्देश्य, रोजगार को बढ़ाना, उद्यमिता को बढ़ाना, ये सब बातें बच्चों के साथ की। और स्वावलंबी भारत अभियान की तरफ से दो उद्यमियों को भी यहाँ पे सम्मान पत्र दिया गया, रतन अग्रवाल जी और मनीष अग्रवाल जी। और यहाँ पर कॉलेज के प्रिंसिपल श्री दुबे जी, एचओडी मैनेजमेंट मैम प्राची जी, वाइस प्रेसिडेंट मैम पद्मा गौरी जी और हमारे स्वावलंबी भारत अभियान की पूरी टीम, रायपुर महानगर से अश्विनी प्रभाकर जी, अनुग्रह जी, तुलिका पांडे जी, सब हम लोग यहाँ उपस्थित रहे। ए मौका म स्वावलंबी भारत के रायपुर महानगर महिला कार्य प्रमुख तुलिका पांडे ह उद्यमिता के अलग-अलग फायदा के भी जानकारी दीन। उहें, एखर पहिली सेंट विंसेंट पैलोटी कॉलेज के प्राचार्य डॉक्टर कुलदीप दुबे ह स्वागत भाषण दीन। कार्यक्रम म राजधानी के दो सफल उद्यमी रतन अग्रवाल अउ मनीष अग्रवाल मन ला सम्मानित करे गिस। ए कार्यक्रम में जिला रोजगार सृजन केंद्र के व्यवस्थापक अनुग्रह पांडे, स्वदेशी जागरण मंच के सह संयोजक अश्विन प्रभाकर, कॉलेज के उपप्राचार्य डॉक्टर पद्मा गौरी, प्रबंध विभाग के प्रमुख डॉक्टर प्राची दुबे समेत कतकोन छात्र अउ गणमान्य व्यक्ति मन घलो मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।